एह् आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्लें खास-खास खबरें कन्नै में नरेश शर्मा। जम्मू च अंतर्राष्ट्री बन्ने कन्नै लगदे ग्रां तोफ च लश्करे-तोयबा दा जेलै च बंद इक पाकिस्तानी आतंकवादी मारेआ गेआ ऐ ते इक पुलिस कांस्टेबल जख्मी होई गेआ ऐ। पुलिस ने ग्रां थमां पाकिस्तानी ड्रोन राहें सुट्टे गेदे हथ्यार ते असला बी बरामद कीता ऐ। जम्मू कश्मीर सरकार भारत नेट तैह्त हर इक पंचायत गी इंटरनेट दी सेवा उपलब्ध कराने दा प्रस्ताव ऐ। स्कूलें, आंगनबाड़ी ते सेह्त केंद्रें गी इंटरनेट दे कनैक्शन दित्ते जाङन। वक्फ बोर्ड ने केंद्र शासित प्रदेश च जियारतें पर चंदे दे नांऽ पर जबरन पैसा वसूल करने पर बंदश लाई दित्ती ऐ। जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली सड़कै गी कल ल्हास पौने करी 6 घैंटे बंद रौह्ने मगरा संञा लै गड्डियें दी आओजाई आस्तै परतियै खोह्ल्ली दित्ता गेआ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर च जेल दी सजा कट्टा'रदे लश्करे-तोयबा दे इक पाकिस्तानी आतंकवादी मोहम्मद अली दे मारे जाने दी खबर ऐ, जिसलै उन्नै पुलस टीम कोला हथ्यार खुस्सियै नस्सने दी कोशश कीती। इस कार्रवाई च जम्मू कश्मीर पुलसै दा इक कांस्टेबल बी जख्मी होई गेआ ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे कल बुधवारें जम्मू जिले दे अरनिया सैक्टर दे फलाएं मंडाल ग्रां च हथ्यारें दी बरामदगी आह्ली इक कार्रवाई दौरान एह् दवै जख्मी होए हे। जम्मू जोन दे एडीजीपी मुकेश सिंह होरें जानकारी दित्ती ऐ जे पिच्छे जनेही पाकिस्तान थमां ड्रोन दी मदद कन्नै भारत च हथ्यार सुट्टने आह्ले मामले च हथ्यारें दी बरामदगी मगरा कीती गेदी कार्रवाई दौरान इक आरोपी ने दस्सेआ हा जे जेल च बंद इक पाकिस्तानी आतंकवादी मोहम्मद अली हुसैन उर्फ कासिम उर्फ जहांगीर लश्करे-तोयबा ते अल-बद्र आतंकवादी संगठनें दा इक प्रमुख कार्यकर्ता ऐ ते ड्रोन राहें हथ्यार इत्त बक्खी भेजने दी साजश च बी ओह्दी मुक्ख भूमिका ऐ। एडीजीपी होरें दस्सेआ जे इस जानकारी दे बाद इस आतंकवादी गी अदालत च पेश करियै पुलस रिमांड च लैता गेआ। एह्दे बाद कीती गेदी पुच्छ-गिच्छ दौरान उन्नै मन्नेआ जे अरनिया इलाके च हथ्यार सुट्टने आह्ले मामले च ओह्दी भूमिका ही। उन्नै इब्बी दस्सेआ जे द'ऊं थाह्रें पर एह् हथ्यार छपैलियै रक्खे गेदे न। हथ्यार बरामद करने लेई पुलस दी इक टीम उसी सरबंधत मैजिस्ट्रेट गी कन्नै लेइयै दस्सी गेदियें थाह्रें पर गेई। पैह्ली थाह्रै परा कोई बरामदगी नेईं होई, पर आतंकवादी आसेआ दस्सी गेदी दूई थाह्र, जेह्ड़ी जे फलाएं मंडाल इलाके च तोफ ग्रां कश ही, उत्थुआं हथ्यारें दा इक पैकेट, गोली बरूद ते किश विस्फोटक बरामद कीते गे। जिसलै एह् पैकेट खोलेआ जा'रदा हा तां आरोपी ने इक पुलस अधिकारी पर हमला कीता ते ओह्दी रफल खुस्सी ते पुलस पार्टी पर गोली चलाइयै नस्सन लगा। जवाबी कार्रवाई च एह् आतंकवादी जख्मी होई गेआ ते पुलसा दे कांस्टेबल गी बी गोली लग्गी। दौनें गी जम्मू मैडिकल कालेज अस्पताल दाखल करोआया गेआ हा, जित्थें मगरा आरोपी दी मौत होई गेई। बरामद हथ्यारें दी जांच कीती जा'रदी ऐ, जेह्दे लेई बंब नकारा करने आह्ले दस्ते दी मदद लैती जा करदी ऐ। बरामदगी च इक एके रफल, इक एके मैगजीन, 40 रोंद गोलियां, इक स्टार पिस्तौल, दो पिस्तौल मैगजीनां, 9 एमएम दी पिस्तौल दे 10 रोंद ते दो लौह्के चीनी ग्रनेड बी शामल न। भारत तिब्बत सीमा बल, आईटीबीपी, दे महानिदेशक डाक्टर सुजॉय लाल थाओसेन होर कल राजभवन श्रीनगर च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें गी मिले ते 16 अगस्त गी चंदनवाड़ी च पेश आए दे बस हादसे च घायल आईटीबीपी दे जवानें दे चला'रदे इलाज दे बारे च गल्लबात कीती। एलजी होरें उनेंगी दस्सेआ जे इनें जवानें दे इलाज दी पूरी बवस्था कीती गेदी ऐ ते उनेंगी हर सुविधा उपलब्ध करोआई जा करदी ऐ। ध्यानजोग ऐ जे एलजी मनोज सिन्हा होरें मंगलवारें श्रीनगर दे आर्मी अस्पताल जाइयै उत्थें दाखल आईटीबीपी दे जवानें दी डौल पुच्छी ही। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल श्रीनगर च इक मीटिंग दौरान भारत नेट सेवाएं गी ग्राम पंचायतें तोड़ी बधाने दी प्रक्रिया दा जायजा लैता। डाक्टर मेहता होरें ग्राएं पिंडें दे सब्भनें घरें गी ते खास करियै विद्यार्थियें ते होर दूए सरबंधत लोकें गी फायदा पुजाने आस्तै इस मिशन दी तेजिया कन्नै अमलावरी पर जोर पाया। 427 पंचायतें तोड़ी भारत नेट दी सेवा पुजाना सरकार आसेआ रम्भ कीती गेदी इक बड्डी पैह्लकदमी ऐ। सरकार चांह्दी ऐ जे 427 पंचायतें दा राबता केंद्र शासित सरकार दे बक्ख-बक्ख मैह्कमें जिआं स्कूलें, आंगनवाड़ी ते सेह्त केंद्रें, पुलस थानें ते डाकखानें कन्नै जोड़ेआ जा ते ग्राएं च बी निजी ब्राडबैंड दे कनैक्शन उपलब्ध करोआए जान। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 418 नमें मामले दर्ज कीते गे न, जिंदे चा 90 जम्मू प्रांत ते 328 कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। सरकारी जानकारी मुजब, इस्सै दौरान 709 कोरोना कसरियें गी नरोए होने पर बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी बी देई दित्ती गेई ऐ। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश पासेआ डोगरी ते गोजरी समाचार वाचकें लेई कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें, संपादकें ते तकनीकी सहायकें दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेदियां न। एह्दे लेई उम्र दी हद्द 21 कोला 50 ब'रे रक्खी गेदी ऐ। डोगरी ते गोजरी दे कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें लेई घट्टोघट्ट तालीमी काबलियत बीए पास, मतलब कुसै बी विशे च ग्रेजुएशन रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा सरबंधत भाशा बारै जानकारी, उस भाशा च लिखना, पढ़ना ते अनुवाद करना बी औना लाजमी ऐ। एह्दे कन्नो-कन्नी मेदवार दी आवाज रेडियो च प्रसारण दे काबल होनी लोड़चदी। कैजुअल समाचार संपादक लेई तालीमी काबलियत ग्रेजुएशन दे कन्नो-कन्नी जर्नलिज्म यानी पत्रकारिता च डिप्लोमा जां डिग्री दा होना जरूरी ऐ। एह्दे अलावा मेदवार कश प्रिंट जां इलैक्ट्रानिक मीडिया च संपादक दे तौरा पर कम्म करने दा घट्टो-घट्ट 5 ब'रें दा तजुर्बा बी होना लोड़चदा। कैजुअल तकनीकी सहायक यानी टैक्नीकल असिस्टेंट लेई मेदवार ग्रेजुएट होने दे कन्नो-कन्नी कंप्यूटर ते साउंड रिकार्डिंग ते एडिटिंग दा जानकार बी होना लोड़चदा। एह्दे लेई दरखास्तां 25 अगस्त 2022 कोला पैह्लें-पैह्लें इस पते पर भेजियां जाई सकदियां न: The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panjtirthi, Jammu, pin code 180001। दरखास्त दे कन्नै तालीमी काबलियत ते तजुर्बे सरबंधी दस्तावेज ते फीस दा बैंक ड्राफ्ट लगाना जरूरी ऐ। जनरल कैटेगरी दे मेदवार लेई फीस 355 रपेऽ ऐ, जिसलै जे एससी, एसटी ते ओबीसी मेदवारें लेई फीस 265 रपेऽ रक्खी गेदी ऐ। एह्दे च 18 फीसद दे स्हाबै जीएसटी बी लाया गेदा ऐ। मेदवार जेकर चाह्न तां फीस आकाशवाणी जम्मू दे भारतीय स्टेट बैंक दे खाता नंबर 10582387126 च ऑनलाइन बी जमा कराई सकदे न, जेह्दा आईएफएससी कोड ऐ SBIN0000657। मती जानकारी इस नंबरै परा बी हासल कीती जाई सकदी ऐ। नंबर ऐ 01912546658। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै नरेश शर्मा। जम्मू कश्मीर वक्फ बोर्ड नै जियारतें पर किश लोकें आसेआ जोर जबरदस्ती श्रद्धालुएं कोला दान लैने दियां शकैतां थ्होने दे बाद कार्रवाई करदे होई इ'नें थाह्रें इस चाल्ली चंदा किट्ठा करने पर पूरी चाल्ली पाबंदी लाई दित्ती ऐ। इस बारै कल श्रीनगर च इक हुकम जारी कीता गेआ, जेह्दे च आखेआ गेदा ऐ जे इस चाल्ली दे किश लोक जेह्ड़े माली तौर पर खरे सौखे न, ओह् जियारतें दरगाहें पर चंदा किट्ठा करने लेई थाह्रां मल्लियै बैठे दे न ते एह् गल्ल बी सामनै आई ऐ जे इ'नें थाह्रें पर बौह्ने लेई मुट्टी रकम लेइयै इ'नें लोकें गी ठेका दित्ता जंदा ऐ, जेह्ड़ा भलेआं गलत ऐ ते जियारतें दी पवित्रता गी भंग करदा ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सड़कै गी कल संञा गड्डियें दी आमदोरफ्त आस्तै परतियै खोली दित्ता गेआ। कैफेटेरिया मोड़ कश चट्टानां ते मलबा डिग्गने करी सड़क पर गड्डियें दी आओजाई 6 घैंटें आस्तै बंद करी दित्ती गेदी ही। होर जानकारी देआ करदे न साढ़े जिला संवाददाता। कल दोपहर को बंद हुआ जम्मू श्रीनगर राष्ट्रीय राजमार्ग 6 घंटों के बाद कल देर शाम को खुल गया और इसके खुलते ही सभी सैकड़ों बड़े वाहन जम्मू और श्रीनगर की तरफ रवाना हो गए। छोटे वाहन कल ही मैत्रा में चनाब पर बने बेली पुल पर से चले गए थे। राष्ट्रीय राजमार्ग कल दोपहर 2:30 बजे के करीब कैफेटेरिया मोड़ पर पस्सी के आने की वजह से बंद हो गया था। रामबन से मैं रविंद्र किचलू। कल कठुआ जिले च बसोली दे जवाहर नवोदय विद्यालय च कल आजादी का अमृत महोत्सव तैह्त 2 रोजा मल्टीमीडिया प्रदर्शनी शुरू होई। एह्दा उद्घाटन बीडीसी बसोली दियां अध्यक्ष सुषमा जम्वाल होरें कीता। एह्दा सरिस्ता सूचना ते प्रसारण मंत्रालय दे केंद्री संचार ब्यूरो कठुआ आसेआ कीता गेदा ऐ। एह् प्रदर्शनी लोआने दा मकसद आजादी दी लड़ाई दे गुमनाम नायकें दे शौर्य ते संघर्ष दियें गाथाएं गी मौजूदा पीढ़ी ते टकोह्दा करी युवाएं ते बच्चें तोड़ी पुजाना ऐ। एह् प्रदर्शनी अज्ज 18 अगस्त गी बी बडलै 10 बजे थमां संञा 6 बजे तोड़ी खु'ल्ली दी रौह्ग। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल जम्मू च रणवीर नैह्रा दा व्यापक दौरा लाया ते हालिया हाड़ें करी बलोल थाह्रै पानी खिच्चने आह्ले साइफन गी पुज्जे दे नुकसान दा निरीक्षण कीता। इस मौके सलाहकार भटनागर होरें सरबंधत अफसरें गी निर्देश दित्ता जे उत्थें आए दी दरेड़ ते टुट्ट भज्ज गी तौले शा तौले ठीक कीता जा, की जे राही बाही कन्नै जुड़े दे केईं लोकें दा दारोमदार इ'नें नैह्रें पर टिके दा ऐ। उ'नें आले दुआले दे इलाके च बी इ'नें हाड़ें करी होए दे नुकसान दा जायजा लैता ते निर्देश दित्ता जे सड़कै ते पुलै दे आले दुआले दे हिस्से च मिट्टी ते जिमीं रुढ़ने करी बने दे खतरे आह्ली स्थिति कन्नै निब्बड़ने लेई तौले लोड़चदी कार्रवाई कीती जा। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें आखेआ जे आर्टिफिशियल इंटेलिजेंस यानी मसनूई प्रतिभा जनेही आधुनिक टैक्नालोजी कन्नै करसानें दी औंदन केई गुणा बधी सकदी ऐ। एह् गल्ल उ'नें कल श्रीनगर च डिजिटल कृषि मिशन दी इक बैठक दी प्रधानता करदे होई आखी। डाक्टर मेहता होरें आखेआ जे एग्री स्टैक इक ऐसा मंच ऐ जेह्ड़ा कृषि क्षेत्र च स्हेई क्रांति आह्नी सकदा ऐ। उ'नें आखेआ जे वैश्विक प्रमाणता आह्लियें प्रक्रियाएं दे सैह्योग कन्नै आधुनिक टैक्नालोजी दी बरतून उत्पादन दे म्यार ते मात्रा दोनें च बड़े बेहतर नतीजे आह्नी सकदी ऐ। उ'नें कृषि सरबंधी जीडीपी गी अगले 10 ब'रें च घट्टोघट्ट दूना करने आस्तै जतन तेज करने पर जोर पाया ऐ। जम्मू ते श्रीनगर च अज्ज गासै पर कुतै-कुतै बदल घनोए दे रौह्ङन ते गरज चमक कन्नै बरखा बी पेई सकदी ऐ। लेह च गास आंशिक तौरा पर बदलोखा रौह्ग। गिलगित च बदल छाए दे रौह्ङन ते बरखा ते गरज चमक होने दी संभावना ऐ ते मुजफ्फराबाद च गासै पर अज्ज कुतै-कुतै बदल छाए दे रौह्ङन। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू च अंतर्राश्ट्री बन्ने कन्नै लगदे ग्रां तोफ च लश्करे तोयबा दा जेलै च बंद इक पाकिस्तानी आतंकवादी मारेआ गेआ ते इक पुलस कांस्टेबल जख्मी होई गेआ। पुलस नै ग्रां थमां पाकिस्तानी ड्रोन राहें सुट्टे गेदे हथ्यारें ते असले गी बरामद कीता ऐ। जम्मू कश्मीर सरकार दा भारत नेट तैह्त हर पंचैत गी इंटरनेट दी सेवा उपलब्ध करोआने दा प्रस्ताव ऐ। वक्फ बोर्ड नै केंद्र शासित प्रदेश च जियारतें पर चंदे दे नांऽ पर जबरन पैसा वसूल करने पर बंदश लाई दित्ती ऐ ते जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै गी कल ल्हास पस्सियां पौने करी 6 घैंटे तगर बंद रौह्ने मगरा गड्डियें दी आओजाई लेई परतियै खोह्ल्ली दित्ता गेदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।